वहाँ पे मैं 10 लाख तक भी ले लेता हूँ। का हाल बा। आज सबसे पहले बात कर लिए खेसारी लाल यादव के बारे में, जो कि आप लोगन के पता ही होई कि खेसारी लाल यादव भोजपुरी दबंग टीम से क्रिकेट खेलता रहन, जौना के प्रैक्टिस बहुत ही बढ़िया चलता। और खेसारी लाल यादव से मिले मनोज तिवारी भी अगुन। का कहन मनोज तिवारी खेसारी लाल यादव से, देख ला लोगिन। 4 गो टमाइट फेंक देने की मारबे ना करी लो। ओकरा बाद बात कल जाओ अरविंद अकेला कल्लू के बारे में, तो इहो क्रिकेट मैच के प्रैक्टिस के दौरान खेसारी लाल यादव से मिले आई रघुवन। वीडियो देख ला लोगिन। ओकरा बाद बात कल जाओ मनी मेराज के बारे में, जेकर अंधा बहरा समझदार पार्ट 2 के टीजर आ गइल बाटे। देखल चाहत लो तो देख ला लोगिन। जा बंटिया साला रे, गिर के मर जाम तो भाई बेकार रे। हां सरऊ चिल्ला बंटी बंटी तो तोर पूरा बात सुना तारा। मनी मेराज के बात होता तो बात कर लिए मनी मेराज के टीम मेंबर के बारे में, जेकर नाम माइकल मुन्ना हटे। उनकर इंस्टाग्राम पर 1 मिलियन फॉलोअर हो गइल बाड़न, देख ला लोगिन। ओकरा बाद बात कर लिए ऋषभ यादव के बारे में, जो कि खेसारी लाल यादव के ही लड़का हुवन। ऋषभ अपना पिता यानी खेसारी लाल यादव के साथ नया स्टूडियो देखे गौवन। तो देख ला लोगिन खेसारी लाल यादव स्टूडियो देख के का कहवन। ओकरा बाद बात करिए खेसारी लाल यादव के ही बारे में कि खेसारी लाल यादव एगो स्टेज शो करे खातिर कितना रुपया लेलन। तो खेसारी लाल यादव कितना बतावन, खुद ही उनकरा मुंह से सुन ला लोगिन। करने जाता हूँ जहाँ पे मेरी कोई रिलेशन नहीं होते, वहाँ पे मैं 10 लाख तक भी ले लेता हूँ, 6 लाख लेता हूँ, 5 लाख लेता हूँ, 4 लाख। जहाँ रिलेशन होते हैं वहाँ 51 रुपये लेता हूँ। ओकरा बाद बात करिए संजय पांडे के बारे में, जो कि भोजपुरी के एगो जाना माना एक्टर हवन, जेकरा के भोजपुरी सिनेमा अवार्ड सरस सलील से सम्मानित कइल गए।